जे विचारेर गरज र। अरे वा। हमार सरीक जर कविजन केवेते तो तमने वो लाभेवाळ र कोनी, कारण की विचार कोनी, पण बापूर मुंडे माईती जे शब्द निकळे छ जको तम ये शब्दे पर ध्यान करो, काई को जको। निकळ सेवा, कोखो देऊ म सेवा कीदो करन। हा, हा। वलटो दिले प्लेट को, ई तमार ध्यानेम बेठी छ न बेठी छ। वा, वा। साबुदाणा रांधन देती ओर खरकटलो मन मळच। वा। ये पर विचार कर। हाव। हा। या दादीन साबुदाणा शिजाडन देर नंतर ओर खरकटलो मन मळच, म्हणजे ये पर विचार करलो, ई वात काई वच। पण काई कळू लागे भा आपणेन। सर, काई कळू लागे आपणेन बी, आपणे याडी बापे सारू कधीतरी झीज खाणू लागे। जन ओरो मळच नी। हा, विचार तर संते। सेवालाल महाराज की जय। सरी तपोवन जेतालाल भगवान की जय। बाल ब्रह्मचारी रामरावजी महाराज की जय। अन तबेन बेटो रे साधू। मेरे माय बाप हो, समाजेर कवडी दुखेर घटना छ। जन मनक्या मरच, जन बाईरो चुडो उतरच। वा, वा। मनक्या मरच ना। चुडो उतरच। हा, वा। जे मनक्या जीवतो छ, अरे वा। अन चुडो उतरच जन कतरा तरी दुख वाटो विये। जरूर। वो याडीन कवडा दुख वाटो विये, कवडा वो याडीरो मायलो फाटो विये। हा, बनी। वो विचार करा। हा, बरं। पण तने परसराम महाराज काई कच? काई ना? वो तो तबे, जन परसराम महाराज तपश्चर्या करच, जगदंबा ती हालो हाल बोलच। बोलच। पण आपण तप किदे, आपण जगदंबान भोग कसेर लगाए? अरे वा। घी दुधेरो। हा। 20 रुपयेवाळा केरो? घी आणि दुधेरो। पण परसराम महाराज ते बापू बेटो नेहरू बापू। हा। परसराम बापू जगदंबान भोग लगायो, घी दुधेरो कोनी लगायो। कोनी लगायो। अन मासा खंजीर लेन ताळे हुबरच जगदंबा मंदिर उड्या। वा, वा। अन काई करच? काई कर? मास छोलेर तयारी करच। वा, वा। कवडा हिम्मत। वा, वा। मास छोलो रा। देवी सारू मास छोलो। परशुराम बापून मास कराय रे ओ जगदंबा याडीन। कोनी जखम वीरा। मास काटच अन देवीन भोग लगावच तरी परशुराम महाराजेर डिलेन जखम छेनी, हा बा। उकळच शक्ती र। अरे वा। कतरा येत नी र। हा बा। परशुराम महाराज सेर पेक्षा येत नी र। अरे वा। पण, हा, जन बापू को। कारण की वो जेर जेर तुती का तो नी। हा। हा, जन बापू होमे पिसा पाळच। अरे वा। कना? हा। केमा? होमे। धुळी माई। धुळी पिसा पाळच। हाव। जन वन विचारे। काई? ए बापू। ए बापू। हम रात भर कलाको भजन बोल रे छा। काला भजन बोल रे छा। अन तू पिसा लाईन धुळी फेकीची। हमारो कु विय? हमारो कु जमिये? हाव। जन परशुराम महाराज काई कच? हा। कतराक पिसा बळ रे छा? हा। हमार बापू एक बात को। हो। बँकेम जर नाक दिऊ ये पिसा, तो बँक बंद पड जाय। घरे मेल दिऊ तो चोरी वे जाय। ये पक्के बँकेम मेल रो छु। अरे धक्को लागे वाळो छे नी। तमारी मारी फूट कवडी पण जान वे वाळ छे नी। हा, हा। अरबो खरबो रुपया कमाय वाळो लाला वाळो छे। अरे वा। दुख वेरो रे। आओ। माहुली ना दुख। बला रोज रे वो याडी पुतळा रे। ये आओ। लाग आज हाके रे बारे। बोल भाई, बोल, बोल। हाकेरो बानो रा हाकेरो। हा। याडी करो दामा हीरा। कोनी हात बगडी रे पुतळा वोदन। यारी रे ओ सेवा लाले रे मंदिरेमा। बोल पिला बोल, बोल। बोली बोल हीरा। पुतळा याडीन लागा। हा। मालक बलायच। बलायच। बकम दन वेगे। अरे वा। घर छोड मेलोच परशुराम महाराज। हा। तपचार्या मांड मेलोच। अरे वा। अन आज मन बलारोच कसे सारू? आनंद वाटो। अरे वा। पण हा। आनंदे सारू कोनी बलाय रे पुतळा याडीना, मार याडीना, आनंदेर मयेम कोनी बलाय, आनंदेर प्रेम कोनी बलायो। होय। हा, परशुराम बोलच मार पुतळा याडीना। हडकी बानो दे दे आज मारे माओन। पुतळा याडीन दुःख वेरोच। पुरे रामावते बेटेच। आज्ञाधारी रे परशुराम महाराज। अरे वा। बोलेन जाऊचा। हा। जर परशुराम महाराज एक आज चढी र, अरे वा। तथास्तु केतनो तो ओन कमी कोनी पड। हा। अन जर परशुराम महाराज रे मुंडे माईती सराप पड कोनी, आजही उच्च मित्रो। वा, वा। युट्यूब कार्यक्रमचा, हा, आजही उच्च। उच्च। रामावते वाळा तमने जर केतने की तारो, हा, भलो वे जाय, अरे वा। कनाई मनक्यार कमी पडेनी। हा, वा। कुळशीत वातेर कमी पडे। कमी पडेनी। हा। अन जर ये रामावते वाळेर मुंडे माईती निकळगो तमारो, हा, वो तो हानू देच नी। देच नी। जर शिस्त सांभाळणं लागत होतो। अरे वा। हा। हा। पण तू रामराव महाराज बिना अन्नेरो पूरो। हा। आंगड देखो। वा। मातृभव, हा। पितृभव। अरे वा। याडीन उपवास करतो आवच ओर बेटान। अरे वा। उपवास जरूर करतो आवच। हा। ते याडीच। हा। सळले सळले भिया लगा तू ध्यान। उजळा रे खादी कोनी आन। बोल कोमल बोल। येरो विचार कर। ओ रामराव महाराज। अरे वा। गो। हा, वा। मधु। हा। अब स्वतः हकीकत केरो मित्रो, गर्व कोनी। वा, वा। मधु, हा। जो घर बांधलं। हा। घर बांधलं। बापूर विषय। हा। घर बांधलं। घर बांधलं। अरे वा। घर बांधेर तयार किदो। हा। हा, एवढी केमेलेच। गुरुच्या बोलावर राजा गोपीचंद, हा, गोसावी झाला। अरे वा। कधी काही बजेट छेनी, घर बांधलं पाने फुलेमा, वगालू छो। वा, वा। चौथे मिनार 16 तारीखेन बरोबर तांब्या। चौथे मिनार 16 तारीखेन वावडी आटगी। चौथे मिनार 16 तारीखेन वावडी आटगी। ओ ताय बाबू भिया कना, बाप भिया, फसायर रा। पण मार सरीकेन कोनी फसायर। बापू गदगद हसच। बापू गदगद हसच। वावडी माईरो काळ दिकारो कोनी के लागोन आत चलो। मार गामे माओ, गामे पुरावे सताच, पुरे लोकून मालम छ। तिकीट कोण भरावं तू? जना, हाव। बापू काही कचा, काय रे? वावडी माईरो, हाव। काळ कोनी दिकाय के लागोन पौरा दिकारो मध्ये आनंद। हाव। मन लागो काळ म्हणजे, हा। गाळ। प्रकाश महाराज, काळ म्हणजे? गाळ। गाळ काढली ते म्हणजे सरळ विषय। हाव। पण देखो, पौराती अंताळी वावडी कतरा को गाळचा भाला लेन जाऊचो तो, काळो भोर कतरा आवडा फरो वावडीमा। अरे वा। जर कतरा तरी मग मधुकर महाराज रे, आत्मान दुःख वाटो, ए बाप, ए अज्ञातारी, पौरा माईती तोन खंबारी वावडी माई कतरा दिकावच। वा, वा। पौरा माईती, हा। खंबारी वावडी कतरा दिकावच। वा। वावडी माईती कतरा काढो की दुसरे दन सात तर पाणी आवच। हा। ऊच रामराव महाराज तेन। वा। ऊच संत, हा। संत जनकोर बार भिया। वा। की, हा। बंजारा समाजे प्रकाश भिया के लागो, वा। बंजारा समाजे रे संतेन डाग का छेनी। वागच। हा, वा। आता, वा। ये पौरावा। हा। आजी असो संत जर गोरमाटीन देखेर घेतो दहीफळे, बरोबर बापू? हा। एक दहीफळे एक महाराज, योगानंद महाराज। वा, वा। डाग छेनी, वा, वा। पण भक्ती, वा। आपण भक्ती कसे करेचा? अरे वा। आपली भक्ती कहा मेळ छेनी? वा, वा। आपण वाचा कहा पवित्र वेईनी? हा रे। आपण संतेर संगेर विचारलानी। वा, वा। हमाल को महाराज, हा। संताच्या संगती, हा। मनोमार्ग गती। वा, वा। पण कना, हा। मग्न वे जायचे आहे। बरोबर। मन क्या? हा, मग्न वे जायचे आहे वो भक्तीमा। हा, वा। न तो भक्ती काही छेनी। हा, हा। वेळती धावती वेळे पर, वा, वा। रामराव महाराजेर, हा। बापू परसराम महाराजेर गुण गायो। वा, वा। बाबना लेली गेला गोसरी, हा। आणि बाबन हळूहळू पाय पसरी। वा, वा। हमारो हरिभक्त पारायण प्रकाश महाराज अंताणी ओर विचार मांडे असा अपेक्षित अंताणी आताच कार्यक्रमेन विराम करूचू। आज जे विचार बापू रामराव महाराजेर भंडारेर प्रसाद मेरे माय बापो, कोई शब्देती आत्मा दुख गोवी मधुकर महाराजेर गुण दोष। जय सेवालाल, जय सेवालाल, जय जय।